अरे ये कहीं रे हई प्रभु भैया ये बात सत्य बा कि संसार में जितना भी लोग के माई बड़ी सब है एक है, सबके ममता सबके प्यार दुलार एक बा, लेकिन उनके रूप अलग अलग बा। एक गीत के हम यही नवरात्र में गौले रहनी अवध म्यूजिक के माध्यम से कि अरे माई सभकार अरे ये कहीं रे हई कि रूपवा अलग अलग तो माई के ममता अरे ये कहीं रे हुए कि माई के ममता अरे ये कहीं रे हुए तो ललाना माया अलग अलग तो ललाना माया अलग अलग सब कर माई एक कहीं रे हई सब कर माई एक कहीं रे हई रूपवा अलग अलग बा रूपवा अलग अलग बा बहुत बहुत रुपया का आशीर्वाद है हमारा राकेश भैया की तरफ से 51 रुपया, नेताजी की तरफ से 21 रुपया, ग्राम प्रधान जी वहाँ की तरफ से 21 रुपया का आशीर्वाद है हमारा तरफ से। बार बार प्रणाम रहे, माता रानी से विनती रही कि वहाँ सबके परिवार में सदा मंगलमय होते रहे। देखिए कितना सुंदर लाइन बा, केहू भीड़ वाली मैया केहू थावे वाली भीड़ वाली मैया केहू थावे वाली केहू विंध्यवासिनी माई केहू शेरा वाली तो माई के पूजा एक कहीं रे हुए सभे केहू जानता कि माई के पूजा एक होला कि माई के पूजा एक कहीं रे हुए सामनवा प्रमोद भैया गौले रहने केहू माई बाबू के चरनिया के धोवे केहू माई बाबू के चरनिया के धोवे केहू के माई बाबू दिन रात रोवे माई के ममता लोग कहले भैया कि पूत का पूत हो जाए लेकिन माई को वो कुमाई ना हो सकेले। माई
छोट लड़का रहेला तबो रोवेले और लड़का सियान हो जाला तबो ओकरा चोट लगेला तब रोवेले। माई के ममता ए कहीं रे हउए माई के ममता ए कहीं रे हउए अंतिम में कहे के रही नीरज आनंद सुधा पूजिए चरनावा छोटू प्रभु भाई पूजिए चरनावा पंकज दीवाना माई गावेले भजनवा माई के गीतिया ए कहीं